श्री राधे राधे नमस्ते। आम एक सीजनल बा, यही पर एगो सोहर बा, सुनाई सबे सुनो। चुटकुला है, शुरू से आखिरी ले बताए से कैसा लागता। आमवा के कटानी कतरिया हो कि कटानी कतरिया नु हो कि मोर सखी डरनी में आमे के अचरवा हो कि डरनी अचरवा नु हो कि मोर सखी तेलवा न बोरी घमवा डरनी हो कि देखे न कौआ हो कि देखे न कौआ जेवाना जे जेवे बैठ सासु हो कि हमारी जे सासु न हो कि मोर सखी मांगलिया ममा के अचरवा हो बहुआ ले ही आई तू हो बहुआ ले ही आई तू न हो गईनी में काढ़े अचरवा हो अचरवा हम काढ़े नु कि मोर सखी का गवाल गई न सब उठाई हो अचरवा कैसे दे हो अचरवा कैसे दे न हो आईनी में ठाड़े भैनिया गाना होत सासू से कहीं हो कि सासू से हम कहीं न कि सासू सब अमवा ले गई न कागवा हो अचरवा कैसे दे हो अचरवा कैसे दे न हो झट जे उठे मोरी सासु होत छोटवा धाई मार हो कि छोटवा धाई मार नु कि बहुआर भेज दिहलु सगरी नाई हरावा होत कगवा दोसवा देलु होत कगवा दोसवा देलु न कि बहुआर भेज दिहलु अपने नाई हरावा होत कजगवा दोसवा देलु होत कगवा दोसवा देलु न हो आई न मोर पिया वा विदेशवा से त पूछ मोसे बातिया हो कि पूछ मोसे बातिया कि धनिया कैसे कैसे बीतल इतना दीनावा होत कैसे रहलू घरवा होत कैसे रहलू घरवा हो जानी पूछ मोरे तू सजनावा हो कि हम रे बला मुआ हो कि हम रे बला कि पियवा तू हर माई बड़ी रे कठोर कि छोटवा धाई मार हो कि छोटवा धाई मार नु कि पियवा तू हर माई बड़ी ये कठोर हो कि छोटवा धाई